सिंध के मुख़्तलिफ़ शहरन में सकाफ़ती ॾियार के हवाले से तकरीबों को ठाए रैलियूं कढी वयूं। ड्रिब मेहर शाह में जस्कम कारकुननि पारां शानदार रैली कढी वई। रैली की अॻुवाणी जस्कम यूनिट ड्रिब मेहर शाह सदर कामरेड हबीबुल्ला हुजण, कामरेड नदीम हुजण, राजा अज़हर हुजण, कामरेड अली हुजण ऐं ॿियनि कई। खिपरो सकाफ़ती ॾियार के सिलसिले में जिलानी जमात के सॾ ते खिपरोवाह मोड़ खां मोहम्मद हया समेजो, हाजी खान समेजो, अली असगर नेड़े की अॻुवाणी में सकाफ़ती रैली कढी वई। रैली में शरीक सभई माण्हू सिंध के क़ौमी गीतन ते सकाफ़ती वेस पाए रक़्स करे ख़ुशी जो इज़हार कियो। रैली में लोक फनकार चांदी फ़कीर ख़ुसूसी तौर ते शरीक थी चपड़न ते सकाफ़ती झूमर हणी रैली में शरीक माण्हुनि खे झुमाए छॾियो। आशिकान सिंध पारां शब्बीर राजड़, हारून जमाली, अमन राजपर, जाफ़र लाखो, सदर कुरैशी, फताह खोखर की अॻुवाणी में मारोड़ा ॻोठ खां सचर ॻोठ ताईं रैली कढी हुई। इन मौके ते शिरकत कंदड़नि बेटन ते कब्ज़ो नामंज़ूरी शदीद नारेबाज़ी कई। शब्बीर राजपर चयो त अवामी आवाज़ के जस हुजे जंहिं वसीलनि जी मालिकी जी जागृता पैदा कई आहे। थोरा हितां जंहिं पंहिंजे मालिकीअ जी दावा कई आहे ऐं असां सम्झूं था पिया त कराची जे अंदरि जेको ही सॼो बहरान पैदा थियो आहे त कराची खे मालिकीअ जी दावा करण जे लाइ असां ई वेठा आहियूं। अवामी आवाज़ ही स्लोगन ॾिनो त असां पंहिंजे वसीलनि जा पाण मालिक आहियूं। असां हिन मीडिया जे थ्रू इहो सॼी सिंधी क़ौम खे जो आहे न अपील था कयूं त जीअं तव्हां सिंधी टोपी अजरक जी मुहाफ़िज़ी कई आहे ईअं ई सिंध जी मुहाफ़िज़ी करे सुभाणे 6 तारीख़ अवामी आवाज़ सां गॾु बीही करे मालिकीअ जी दावा कयो। अवामी आवाज़ सां गॾु आहियूं, उन सां गॾु मल्हाईंदासूं। असां पूरी सिंध में, पूरी कराची जे हर शहर में, हर घटी में असां मल्हायो आहे। इंशाल्लाह मल्हाईंदासूं ऐं अवामी आवाज़ जी महिरबानी जो इहो ॾींहुं मल्हाए थी। दादे असां 5000 पुराणी तारीख़ हूं, असां सिंध जा वारिस आहियूं। असां कारूं जहिड़ा बेटनि जा थर जा असां वारिस आहियूं। असां कोयले जा वारिस आहियूं। असां पुरज़ोर अपील था कयूं सिंधी अवाम खे, सिंधी माण्हुनि खे 6 डिसंबर ते जेका इहा असां पंहिंजो ईद जो ॾींहुं करे मल्हाईंदा आहियूं। पंहिंजे घरनि मां निकिरी अचो, पंहिंजे दुकाननि मां निकिरी अचो, अचो त असां हिन साम्राज्य खे ॿुधाइणु चाहियूं था त असां सभु सिंधी हिकु आहियूं। असां पंहिंजे हिन बेटनि जो ज़रो बि तव्हांखे खणणु न ॾींदासीं। रियाज़ खिमटियो, माशूक मंगी ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो। ड्रिब मेहर शाह में जस्कम कारकुन पारां सकाफ़ती ॾियार जे हवाले सां शानदार रैली पिणु कढी हुई। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप की वेबसाइट awamiawaz.pk।